समुद्र ते छो थी वनी, समुद्र ते छो थी वनी, जाब चोली थी अचे उन अॻियां भी ही रही थी, ऐं अखियूं बूटे चढ़ी थी लुत्फ मां भरजी वनी थी। समुद्र साई दोस्ती तू जी नथी मूंखे वणे, साड़ तो मूंखे थिए, जर खारो दप वारो थी पुछा मूंखे वटे। समुद्र में छाए रखियो, जग जेका बड़बड़ाए चुप थिए थी, को जुड़ियूं कारियूं कसारियूं कोडियूं, लूण याठियूं के सिपियूं, मच्छ मागर ऐं बलाऊं अणढंगियूं मकरूह बदबूदार मचियूं। ऐं तरे में विह भरिया के गाह बूटा, टिड़ पखड़ मलबो जहाज़न जो पियल, साहेलन जो वाओ गदलो छो खड़ी थी साहते में, रेत उडरी मुंह पवे थी, वात सारो वात चापर जिस्म पूरो थी पवे तो किरकिरो। सोच थोरो समुद्र जी मानू असां दुश्मनी आहे पुरानी, हुन भरिया बेड़ा जाया बोड़िया, समुद्र धरती खे विरायो, समुद्र मानन खे विरायो। समुद्र में जंगूं लगियूं, समुद्र दाड़न खे सफ़ा सां जो कयो। समुद्र ते वींधी न कर तू मता कंबजी वनी, जे उजे ही कोन आ छा थिए। समुद्र सारो आ फजूल कदुर तो मुजी मोहब्बत जो कदा नाहे कयो। समुद्र ते मूसा मिली नाही कदा, सिजल ते मूसाण गडजी साहेलन ते तो कदा नाहे कई। गुफ्तगू दी नी पसार, पोइ भला छालाए करियां तरफदारी समुद्र जी, आऊं पोइ छालाए मञा आन यारी हीअ यारी समुद्र जी, आन यारी हीअ यारी समुद्र जी।